बोलो श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, महात्मा च्यवन ऋषि बोले, आखन लगा, हे राम, अस तेरे कोल किश फरियाद लेइयै आए दे आं। अस बड़े दुखी आं। भगवान राम बोलेआ, आखन लगा, हे महात्मा, मैं प्रतिज्ञा करना, वचन देना और प्रतिज्ञा करना कि मैं तेरा जेड़ा भी दुख है, वो मैं दूर करां। च्यवन ऋषि बोलेआ कि अस बड़े दुखी, बड़े राजे महाराजे कोल गए, सानू कुसै ने कोई विश्वास नहीं दित्ता कि अस तेरा दुख दूर करां। तो भगवान राम ने आख्या, मैं प्रतिज्ञा करना कि मैं थुआड़ा दुख दूर करां, मिगी दुख ते दस्सो। तो च्यवन ऋषि बोलेआ, कन्नै होर भी महात्मा, कि मथुरा दा राजा लवणासुर ऐ जेड़ा, ओह् संतें दा भिक्षण करा दा ऐ, संतें गी मारा दा ऐ, खा दा ऐ और बुरा दुखी कीते दा, ओह्दे कोला बड़े दुखी। उन्हें, भगवान राम ने प्रतिज्ञा की। उन्हें आखेआ, मैं उस लवणासुर दा विनाश करी। च्यवन ऋषि बोलेआ, आखन लगा, महाराज, तुसें बगैर पुच्छे मिगी प्रतिज्ञा करी ओड़ी, वचन देई ओड़ेआ, ओह् मरदा नहीं कुसै कोला। की? आखन लगे, उन्ने शिव जी दी त्रिशूल ऐ ओह्दे कोल। जिस वेले दुश्मन दे सामने जंदा ऐ, त्रिशूल दी पूजा करदा ऐ, ओह् त्रिशूल अपनी जगह पर जंदी ते दुश्मन गी मारी ओड़दी। उसी अज्जै तक कुसै ने नहीं जित्तेआ, इस करियै कोई मदद भी नहीं करदा। ते भगवान राम बोले, उसी शिव जी ने त्रिशूल दित्ती की? तो च्यवन ऋषि बोले, उसी नहीं दित्ती, ओह्दा पिता मधुसुर हा, उन्नै शिव जी दी तपस्या की और शिव भगवान प्रसन्न होए ते आखन लगे, मंग जो मंगना। आखन लगा, अपनी त्रिशूल देई दे, जे मेरे पर खुश है ते अपनी त्रिशूल मिगी देई ओड़। शिव भगवान भोले भाले, उन्हें अपनी त्रिशूल बिच्चा चमकदी इक त्रिशूल होर निकली, ओह् मधुसुर गी देई ओड़ी। ते मधुसुर बोलेआ, भगवान शिव, एह् सदा मेरे वंश बिच रवै, मेरे कोल अग्गें भी एह् त्रिशूल साढ़े वंश बिच रवै। उन्नै आखेआ, अग्गें नहीं रौह्नी, तेरे बाद तेरे पुत्तर कोल औग और ओह्दे कोला अग्गें कुसै कोल। एह् तपस्या कीती मधुसुर ने। मधुसुर ब्रह्मलीन होइयै मरी गेआ और लवणासुर ओह्दा पुत्तर ऐ, त्रिशूल ओह्दे कोल ऐ, ओह्दे कन्नै कोई राजा युद्ध नहीं करी सकदा। शिव जी दी त्रिशूल कोला डरदे, ओह्दे पर कोई हमला ही नहीं करदा और ओह् संतें गी मारा दा ऐ। भगवान राम ने उस्सै बेल्लै सभा बिच आखेआ, कोई ऐसा वीर है, ऐसा कोई वीर जेह्ड़ा लवणासुर कन्नै युद्ध करे? कोई अपनी जान दी बाजी दांव पर लगांदा है? शत्रुघ्न बोली गया, आखदा, मैं कोई युद्ध नहीं कीता। भगवान लक्ष्मण ने थुआड़े कन्नै, रावण कन्नै युद्ध होया, भरत ने भी तीर चलाया ते हनुमान गी डुआया। मिगी मौका गै नहीं मिलेआ अपनी वीरता दा प्रदर्शन करने दा, एह् मौका मिगी दित्ता गेआ। च्यवन ऋषि दिक्खा दा, कोई हिम्मत नहीं करदा शिव दे त्रिशूल अग्गें जाने दी, लेकिन कैसे न एह् सूरजवंशी? भरत बोलेआ, नहीं, मी बड्डा, बड्डे जे होंदे लौह्के युद्ध नहीं करदे। ते लक्ष्मण लगा आखन, युद्ध गी नहीं जाना। शत्रुघ्न ने जियां आखेआ, भगवान राम ने शत्रुघ्न दी गल्ल मन्नी और शत्रुघ्न गी आखेआ, तू जा। और अपना अस्त्र दित्ता, ओह्दा नां अमोघ अस्त्र हा। भगवान राम ने दित्ता कि इस अस्त्र कन्नै मरना लवणासुर ने। पर जाने दी विधि एह् ऐ कि जिसलै युद्ध पर जाना ऐ ते वाल्मीकि दे आश्रम बिच्चा होंदे जाना। दिक्खो भगवान लीला किस बक्खी लेआ दे। उधर माता सीता जुड़वा पुत्तरें गी जन्म देने आह्ली ऐ और ओह्दा नाम वन देवी ऐ। सीता नां कट्टी ओड़े दा, कुसै गी नहीं पता कि अयोध्या दी रानी की सीता जेह्ड़ी ओह् वाल्मीकि दे आश्रम च ऐ, कोई पता नहीं कुसै गी। ते भगवान राम शत्रुघ्न गी आखा दे, "वाल्मीकि दे आश्रम गी जायां, उंदे कोला सलाह लैंदे जायां, आशीर्वाद लैंदे जायां ते फिर लवणासुर पर हमला कर।" शत्रुघ्न गी थोड़े सनाया कि उत्थै सीता ऐ। सीता दे आश्रम बिच भी पता ना हा कु'न ऐ सीता। इक वाल्मीकि पता हा, इक सीता ही पता हा, मेरा नाम वन देवी रक्खेआ। जिस वेले शत्रुघ्न गेआ वाल्मीकि दे आश्रम, उस्सै राती माता सीता ने जुड़वा पुत्तरें गी जन्म दित्ता, लव कुश। ते वाल्मीकि लीला समझेआ कि भगवान ने गै इसी भेजेआ। और अपने वंश बिच्चा गै कोई ऐ जेह्ड़ा ओह् नांऽ रखदा ऐ ते ओह्दा संस्कार करदा ऐ। संस्कार केह् करदा ऐ? ओह्दी जीभा उप्पर शैह्दा कन्नै लिखदा ऐ, भगवान दा नांऽ लिखदा, राम लिखदा ऐ। एह् सूरजवंशी शत्रुघ्न और सूरजवंशी ओह् बालके माता सीता, माता सीता गी सामनै नहीं औन दित्ता वाल्मीकि ने। दौनें बच्चें गी अग्गें रक्खेआ ते शत्रुघ्न गी आखेआ कि तू इ'नेंगी कैंठी पाई जा ते आशीर्वाद देई जा, इं'दा नांऽ रक्खी जा। तू भी सूरजवंशी ऐ, एह् जेह्ड़ी वन देवी ऐ, एह् भी सूरजवंशी कोई नारी ऐ। शत्रुघ्न ने वाल्मीकि दी गल्ल मन्नी, उन्नै नांऽ रक्खेआ इक दा लव, इक दा कुश, और अपनी गला बिच्चा बहु मुल्ला माला, सूरजवंशी माला, दौनें दे गला च इक इक तुआरियै पाई ओड़ी। वाल्मीकि प्रणाम कीती। वाल्मीकि ने आखेआ, "उसी इंतजार बिच रवेआं, सैना कन्नै तू जा नहीं, मथुरा नगरी गी घेरी लै, और जिस वेले भी लवणासुर बाहर निकलदा, उसी मुड़ी मैह्लें अ'ल्ल नहीं जान देआं, जिस वेले ओह्दे कोल त्रिशूल नहीं होग।" ते त्रिशूल ओह् रखदा भी है नहीं कन्नै। त्रिशूल इक जगह पर पूजा करदा ते अंदर मैह्लें दा गड्डी च। ओह्दी पूजा करियै जांदा, उत्थै गै बैठे दे प्रार्थना करदा, त्रिशूल गै जंदी ऐ ते दुश्मन गी मारी ओड़दी। और तुंदा पड़दादा जेह्ड़ा मधुसुर ने राजा मानदत्त गी मारेआ हा, ओह् सूरजवंशी तुंदा पड़दादा ऐ, कन्नै बदला मुक्की जाग ते उसी बाहर घेरी लै, त्रिशूल तक्कर नहीं पुज्जदी। एह् वाल्मीकि ने सलाह दित्ती। ते शत्रुघ्न गेआ, लवणासुर जिसलै सैर गी निकलेआ ते शत्रुघ्न ने मुकाबले लेई ललकारेआ। उन्नै आखेआ, "मेरे कोल शस्त्र नहीं है।" उन्नै आखेआ, "धनुष बाण ते है, होर केह्ड़ा शस्त्र? तलवार तेरे कोल है, धनुष बाण तेरे कोल है, युद्ध कर, डरपोक ही तू दस्सा करना है।" उन्नै आखेआ, "मैं घरा शस्त्र लेई औना, मैं होर शस्त्र आह्नना।" उन्नै आखेआ, "होर कोई शस्त्र नहीं, धनुष बाण तेरे कोल है, मेरे कन्नै युद्ध कर।" गुस्सा चढ़ाया उसी लवणासुर गी, युद्ध करन लगा। युद्ध करदे करदे भगवान राम दा दित्ते दा अमोघ अस्त्र है जेह्ड़ा, ओह् शत्रुघ्न ने चलाया और लवणासुर लगा। ओह्दी राजधानी च जाइयै शत्रुघ्न ने ओह्दे पुत्तरै गी राजा नहीं बनाया, आपे राजघोषित करी ओड़ेआ, अयोध्या कन्नै मलाई ओड़ेआ मथुरा नगरी गी। और बाद च शत्रुघ्न दे पुत्तर गी भगवान राम ने मथुरा दा राजा बनाया। भगवान राम अपनी लीला करदे, शत्रुघ्न गी नहीं पता कि एह् माता सीता ऐ, वन देवी ऐ। उन्न अंदर रौह्ना ऐ, कल दा जन्म होए दा बच्चे दा, अज्ज नाम संस्कार करी जा। तू भी सूरजवंशी शत्रुघ्न राजा है, और एह् भी देवी ऐ जेह्ड़ी, एह्दा भी वंश सूरजवंशी ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। वाहेगुरु संभाल की जय, सर्व संतों की जय।